हिंदू बिरादरीअ जी वधीक हिकु नींगरी लापता थी वई आहे, जंहिंजे वारसनि अगवा जो शक ज़ाहिर करे छॾियो आहे। लियारीअ मां 14 सालनि जी पूजा कुमारी अरबा ॾींहं खां लापता आहे, जंहिंजी गुमशुदगी बाबति थाणे ते FIR दाख़िल कई वई आहे। नींगरी पूजा कुमारीअ जे वारसनि अगवा जो शक ज़ाहिर कंदे संदसि ॻोल्हा जी घुर कई आहे, जॾहिं त नेशनल कमीशन फॉर माइनॉरिटीज़ ऐं पाकिस्तान हिंदू फोरम जे ऑर्गेनाइज़र डॉक्टर जयपाल छाबड़िया अवामी आवाज़ सां ॻाल्हाईंदे पूजा कुमारीअ जी ॻोल्हा ऐं सिंधी हिंदुनि खे तहफ़ुज़ ॾियण जी घुर कई आहे। हाणे जेको आहे पूजा कुमारी 14 सालनि जी छोकिरी आहे, जेका कल्ह लियारी मां ग़ाइबु आहे। हुन जी FIR बि थाणे ते कटी वई आहे, पर उनखे असीं सम्झूं था त इहो जेको रोज़ बरोज़ माइनर छोकिरियुनि खे ग़ाइबु कयो थो वञे। असीं रियासत खां मुतालबो था कयूं त असांजे सिंधी हिंदुनि खे हिते तहफ़ुज़ ॾिनो वञे। त असांजी अञा प्रिया कुमारी जेका 3 सालनि खां सखर मां ग़ाइबु आहे, 7 सालनि जी ॿाड़ी आहे, उहा अञा वापसि न आई आहे। त हीउ ॿियो हिकिड़ो वाक़ियो हाणे थियो आहे त छोकिरी हितां 14 सालनि जी ग़ाइबु आहे। इन जे करे हिंदू जेको आहे हिते परेशान आहे ऐं पाण खे ग़ैर महफ़ूज़ सम्झे थो। असीं सिंध गवर्नमेंट खां मुतालबो था करियूं, चीफ जस्टिस खां मुतालबो था करियूं त उनखे जल्द खां जल्द पूजा कुमारी खे वापसि करायो वञे। ऐं का बि छोकिरी अगरि बालिग़ हुजे ऐं उनखे मज़हब तब्दील करिणो आहे त उनखे डायरेक्ट कोर्ट में वञी करे त असांखे एतिराज़ु कोन आहे। ऐं असां सम्झूं था त हिकिड़ो त उनजो बालिग़ हुजणु तमामु ज़रूरी आहे, ऐं ॿियो त उनजो कोर्ट में मज़हब तब्दील करणु बयानु कंहिं जज जे अॻियां हुजणु ज़रूरी आहे। त बाक़ी इनखे ज़बरदस्ती ग़ाइबु कयो वञे थो त उन सां असां सिंधी हिंदू ग़ैर महफ़ूज़ सम्झे। त इन करे असीं मुतालबो था कयूं त रियासत पाकिस्तान जी गवर्नमेंट ऐं चीफ जस्टिस साहिबु नोटिस वठनि ऐं हिते जे रहंदड़ हिंदुनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे।